घुर्जे ॾिसो त इमाम हुसैन करबला जे मैदान में शादी बे इमाम कासिम जी कई त छो थे कई? हेॾा देश छॾे परदेस में आयल हुआ, लाश खीमन ते पिया त इमाम कासिम जी शादी पे थी। ये अल्लाह जा फर्ज़ पूरा पे थिया। अॼु केतिरनि ॾींहंनि जूं माण्हू न्याणियूं लाइक़ विहारियो वेठा आहिनि, जे हिकिड़ो पोड़ो ठोड़ो गुज़ारियो वञे चवनि था ॿारहां सुधो तरसो। ॾिस त अल्लाह जो फर्ज़ हाशिमिन की पूरो कयो आहे। अदा खड़ी लाश लाल मुबारक जो गजू मजबूतर मलम जा कयूं हशर। कुरान पढ़ियो कादर जो दरूद मथे दिल पर इश्क भलो मुझे मुझो जे घोट लुटायो घर। रात हमीदी थियो फाइक पढ़ियो फजर मुनकर मैदान दया सते दी साजर। उथी हथियार हबीब बदा कासिम इमाम को धर अॻियां हुसैन हथ बदी जो हाज़र। मोकल दे मुहिब मुखे अॼु सदको करियां सिर बदा गाना बगड़ के हुसैन हिजर। लाती मीदी बलूक खे ओते आप वतर लाउंडी लीला खीण गे सेद चढ़ियो सरवर। हण बार सद सैयद के कलमी ठाका फर कान रही पइते हुसैन जी पर। ताना बुधी तकड़ो छो कासिम इमाम को धर वो सूर्य लथो सेज ताजे खान खई वनी खंजर। किताब लिखन इमाम कासिम जो हिकिड़ो पैर सेज ते आहे, ॿियो हेठ ज़मीन ते रखियो अथसि पट ते। उन वक़्तु वञी पंहिंजी सां ॻाल्हायो त हाणे पंहिंजो मेलो क़यामत में थींदो। अदा सूर्य लथो से जदा खान खई खंजर काहे पियो कटक में बाको बहादुर। शर्म न आयो शामिल के दिली हयातीर तबर ॾिसमी दीर ता हथड़ा। थियो मुहिब मुसाफिर वञी पियो हूं आसमाननि में हूर लॻायल हशर। कुझु करके आयूं वेचारियूं करे वलर गाई लॻी त फेरा कजा संज्ञाणियूं करियो सगर। जंहिं वली वरन आयो निमाणी रोइल धर तुझो दहूं दर्द वदल जो टुटो पवल टकर। पहण फुटी पुरदा थिया उॾण कांग कबूतर। रोज़े रोज़े महदा रसूल जे वञी पखिन कई बचर। अॼु मोड़न बधा मारिया रसिया प्यारा पैगंबर। वो जमालीअ जे जिगर जा वञी धवर खोलिया थी दर। सुभान अल्लाह। ओ खान लादी खबर ये थई काबिल धनी करबला जो ओ सजन काबिल धनी करबला जोई तुझी खान लजी वनी खबर। अदा करबला जे मैदान जी ख़बर। महबूबन जो ज़िक्र ज़बान खे कहिड़ी ताक़त आहे महबूबन जो ज़िक्र करे पूरे पवे, पर महबूबन जी ॻाल्हि करणु तमामु हिकिड़ी आसान जहिड़ी ॻाल्हि हूंदी आहे। करबला जे मैदान में इमाम हुसैन अलैहिस्सलाम लड़ाई कई आहे ऐं इमाम खे ज़ख़्म थिया आहिनि, तीर वसण लॻा आहिनि। आसमान खां हिकिड़ा 4 पखी लथा आहिनि। से इमाम हुसैन अलैहिस्सलाम जा मदद पिया कनि। उहे कहिड़ी कहिड़ी मदद पिया कनि? हिकिड़ो पखी मथां छांव करे बीठो, मथां महबूब ते तिड़को थी। ॿियो पखी पाणी पीआरण लॻो। टियों पखी महबूब जे मुंहुं मुबारक ते जेको पघर थियो रत थियो उहो परन सां साफ़ करण लॻो। चोथों पखी जेके महबूब खे न जिस्म मुबारक में तीर लॻल हुआ उहे छिकण लॻो। इहा महबूब सां मदद करे उहा पखी आसमान जे तरफ़ हलिया विया। शिमर पुछण लॻो, हुसैन अहिड़ा शहज़ादा पखी अहिड़ा हसीन पखी मूं कॾहिं बि कोन ॾिठा। इहे कहिड़ा पखी हुआ जिन ते ॾुखे वक़्त में तोसां बि मदद कई? इमाम हुसैन अलैहिस्सलाम चवण लॻो, नाला ते यादि तोखे ख़बर ॿुधायां, उहे पखी हे हुआ जिन ॾुखे वक़्त में ते मूंसां बि मदद कई। उहे इमाम कहिड़ा पखी पियो ॿुधाए? गौर करे मोमिन ॻाल्हि ॿुध। इमाम जो कंदो जी हू ॾह धणी दातर
उते अब्दुल्ला ने साफ़ थींदो जंहिंमें हिकिड़ो तफ़ावत न थींदो तिर करबला जे मैदान में कयो हो सैयद पाक सबुर आशिकनीअ थियो निमाज़ गैर था गई रहबर मुधई मुक़ाबले ला उते खूनी खणी आयो खंजर चार पखी चौगान में हिकु दम जी बहादुर हिकिड़े पखी छांव के हज़रत हुसैन मथां पखेड़े बीठो पंहिंजा पर ते पखी जी पाणी जो ढुक प्यारियो ज़ालिम ॾिठो बे ही ज़ाहिर जे पखी जी पेशानी ता सफ़ा कयो पघर चौथो पखी अची तीर छिकण लॻो तीसरी ज़ालिमनि जो ज़ोर ज़बर पोइ उॾाणा तरफ़ आसमान जे ग़ैबती वापरतण जे अंदर कातुल चयो इमाम खे मुथई उते मुनकर ए शबीर मूं अहिड़ा पखी अॻे कॾहिं कोन ॾिठा जंहिंजी सोणी सूंह सधर कहिड़े आसां के आया तो वटि ते करण सां सफ़र तॾहिं इमाम ॻाल्हायो उन कातुल सां हिकिड़े बिलंद आवाज़ सां बहादुर जे पखी बुते परन जी छांव कई सो तो सखीना नू सरवर जे पखी मूंखे पाणी जो ढुक प्यारियो सो तो बाबो हक अली हैदर जे पखी मुंहिंजी पेशानी पे सफ़ा कई हुक्म जा हर हर उहा तुंहिंजी जा खातून मुठा हुई मूं मज़लूम जी बादर जे पखी मुंहिंजा पे तीर छिकावो मुंहिंजो जानी भा जिगर इमाम चवण लॻो नालती इहे त मुंहिंजा क़रीब हुआ जेके पखियुनि जे वेस में थी ऐं मूंसां मदद करे हलिया विया तूं ते नूर सां कहिड़ो मुक़ाबिलो करे सघंदे इहा दर्दनाक करबला जे मैदान वारी ख़बर ॿुधी जेके पखी हुआ उन्हनि बि चुगण छॾे ॾिना ऐं जेके वण हुआ से बि इमाम जे ग़म में जेके कुमाइजी विया हलिया जबल जेके हुआ से इमाम जे ग़म में किताब लिखण था वही हलिया आशिक़ ॿुधायो इहे जबल कहिड़े नमूने सां विया या फरमाश झंडे आदम खां आहे अल्लाह रखियो मरी हाजी मोटू मरी ऐं यूसुफ मरी ऐं माणक मरी ऐं इब्राहिम मरी जे पखियूं तीर छिकावो मुंहिंजो जानी भा जिगर ओ हज़रत हसन जेको तो ज़ालिम ॾिठो बेज़ाहिर हाणे नूर सां छा मुक़ाबिलो कंदे बनी तूं बशर कालू बला वारो कोल पारे वियो आशिक़ मुंहिंजो अमुर इसी मर्ज़ी रब मालिक जी खणी कथन मायो कहर हाय हुसैन या हुसैन थी ज़मीन आसमान जे अंदर या हुसैन करे रुआ जीत जानवर या हुसैन करे ये चरी पिया डूंगर या हुसैन करे पुकारूं कयो पत्थर पत्थर तू कत्ल याद कर करबला वारो जे ताल बुझी त तपास कर छा तीर छा तुफल छा उन्यारो अली असगर रोड़ तू अगू हज़रत हुसैन जेके तुंहिंजूं जाम वाहिन जर अॻियां अचूं ई त पसंदियूं जिते सदाईंदो सखी जाम सरवर को अब्द रही बचो अर्ज़ करे जंहिंजो हिते जले पियो जान जिगर याद करो याद कर पढ़ते मातब मीर हुसैन तो सजन वो पढ़ते मातब मीर हुसैन जो याद करो याद कर इमाम हुसैन करबला जे मैदान में नफल पढ़ियो या भीम जी जेका निमाणी उम्मत इन जा ॾोह पियो बख़्शाए उन वक़्त हरम हज़रत हुसैन जा ख्वाब था लभनि असां या मोहम्मद करीम ॾिठो है 1.25 लख नबी गॾाइनिसि इमाम हुसैन जे ग़म में बीठल आहे जीजा जन्नत खातून क्याम धन्याणी ॾिठीसूं
त करबला जा अंगण पई ॿुहारे। असां पुछो साईं इहो कहिड़ो सिटाणो आहे, अॼु पट पियो सफ़ा थिए। आवाज़ आयो, तुंहिंजो कंधार हुसैन शहादत ॾिसंदो। अॼु पढ़ण था पासे करियूं,